हे भगवान भाई मार दुर्योधन को केउ राक्षस नहीं जाऊँगी मारी खाइब अवश्य राज्य अस्थिना कटक ए समय जदि भाई मोर भीमसेन था निश्चय रक्षा करता ज्येष्ठ पिता धृतराष्ट्र गांधार माता एवं अपुत्रिक ए समय जदि भाई मोर भीमसेन था निश्चय रक्षा करता हाँ भाई भीम धर्मराज उठ धर्मराज उठ तू आमको छाड़ी कहीं गलु भाई तू आम पाखर फेरिया भीम फेरिया भाई धर्मदेव डाके आ भाई भीम एठारे अछु देखा दिया तू आसीन तोते न देखिले भाई व्याकुल मोहन व्याकुल मोहन आ भाई भीम व्याकुल मोहन आ भाई भीम आ भाई भीम गंडा मारी चारी भाई कोटाइन ताते ज्येष्ठ पिता धृतराष्ट्र खेती बानी बनते न फेरी लुटेणे गलु भाई भीमसेन अर्जुन नकुल सह देवको छाड़ीन जननी तो लागी भाई जननी तो लागी भाई करती रदन आ भीमसेन भाई राक्षस आ भीमसेन भाई राक्षस तिलु पंच पांडव पांच भाई हाँ भाई मध्यम पांडव भीम चारी भाई को चारी एका रही तुम कोटी तो बिना में बंचिव कि परी भाई माने सखत को भूली जाई खोजिबा भीम को ना अर्जुन बंचितिले निश्चय आसीबो भीमसेन दुर्योधन को केउ राक्षस नहीं जाउची चलो ताकु रक्षा करबाकू हो नचेत राक्षस मारी खाइबो ठीक अछि धर्मराज ताहले चलंतु
ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଦେଇକି ମୁଁ ବାହା ହେଇଛି ତମେ କେବେ ମତେ ଭୁଲି ଯିବନି ବୁଝିଲ ନା ବେଳା ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଏବେ ଭୁଲି ପାରିବିନି ବେଳା। ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ମୋ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଦେଇକି ମୁଁ ବାହା ହେଇଛି ତା ପୁଣି ଭୁଲିବି ତୁମକୁ ଏ ବାବୁ ତମେ ସତ କହୁଛ ନା ହଁ ବେଳା ମୁଁ ସତ କହୁଛି। ଏ ଆରେ ଆସ ମ ପାଖକୁ ଟିକେ ଆସ ଯମୁନା କୂଳରେ ଖେଳୁଥିଲି ରେ ମୁଁ ଦୈବ ଖଞ୍ଜିଲା ଭେଟିଲୁ ଆସି ଦୈବ ଖଞ୍ଜିଲା ଭେଟିଲୁ ଆସି ପାଇଛି ଶିବଙ୍କୁ ପୂଜି ମୋ ମନର କଥା ବୁଝି ଆଜି ମୁଁ କନିଆ ସାଜି ପରକୁ ପାଇଛି ଆଜି ମିଳିଗଲୁ ତୁ ହୋ ବାବୁ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ହୋ ବାବୁ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ତାରା पाई प्रेम प्रीति तर भूली गल दुनियार पिता माता बंधु भाई ए पोरा माया संसार सब दुख हो बेड़ा आई लव यू हो बेड़ा आई लव यू सुन परदेसी तुमको पाई मु आज मन भारी खुशी बाबू मन भारी खुशी हो प्रिया मु भी तुमको पाई बहुत आनंद बुझिला भीमा कहे सुन प्रिया सुनल रूपसी रंगे रसी गली तर प्रेम जाल पसी तर प्रेम जाल पसी तते मु बाबू रे भल पाउछि आरे आरे लो परिवा पाई प्रेम प्रीति तर भूली गल दुनियार सब दुख हो बाबू आई लव यू हो बाबू आई लव यू
ତୁମ ବେଳା କରେ ତୁମ ଆମ ହୋଇ ବାହାଘର ସରି ହେଲା 2 ମାସ 15 ବାବୁ 2 ମାସ 15 ବୁଝିଲ ବାବୁ ପ୍ରୀତିଟା ଲାଗିଗଲା ହୃଦୟରେ ମୋର ଜନମ ହେବାକୁ ରହିଲା ତୁମର ବାବୁ ରହିଲା ତୁମର हो प्रिया हो मु जानी रामारे आसु जन मामा आसिल दे बाटी बाची भलो ताना दुख कर नाई जमा निय कोळ दे बिचुमा तारा अरे बेड़ा तुम निज को निज कौन भावुच अरे मु तुमको भूली जीवी नाई बाबा नाई मु भी तुमको पाई बहुत आनंद बुझिल अरे राति आसी अनेक हेलानी आस एई पलंकर टिके विश्राम नेबा ठीक अछि बाबू उच्च डाक देले धर्म युधिष्ठिर आम भाई भीमसेन सर्वांग थरिला आसन कंपिला कंपे पाताल भुवन ओ भाई भीम ओ भाई भीम उठे भीमसेन प्रिया को पकाई तले की विपत्ति आजी पड़ी तुमको आसीबी मु एही काले अरे ये की आश्चर्य भाई मोर युधिष्ठिर डाकुछंती मते पड़ी की विपत्ति जीवा को हेबो हां आसुची भाई अरे चमकी उठिल कहीं कौन है कुह बाबू अरे कहीं एमती चमकी उठिल अरे कुआड़े जगह बाट कलच मु पूरा तुम उरेशरे मां हेबाकू जाउची आ मते छाड़ी पुणी जीव कुआड़े सुनो बेला ए नुए स्त्री रंगोलीला बड़ भाई बड़ देवता मोर तांको पथे पड़ीची अकाल विपत्ति मते जीवाकू दियो बेला
ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ, ତମେ ମତେ ଏଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଯିବ। ମୁଁ ତୁମ ବିନା କେମିତି ବଞ୍ଚିବି? ମୁଁ ଦେଖିଲେ ଗର୍ଭବତୀ ନାରୀ, ଆଉ ତମେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବ? ନାଇଁ, ମୁଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାରିବିନି। ଭାଇ ଡାକୁଛନ୍ତି, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି ବେଳା, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି। ଆରେ ଆରେ ଏମିତି ଛୋଟ ପିଲା ପରି କାନ୍ଦୁଛୁ କାନ୍ଦୁଛୁ କାହିଁକି ବେଳା? ମୁଁ କଣ ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲି ଯାଉଛି? ମୁଁ ଏ କିଛି ଦିନରେ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି। ନାଇଁ ବାବୁ, ତମେ କଣ କଲ ବାବୁ? ମୁଁ ଏ କୂଳର ନୁହେଁ କି ସେ କୂଳର ନୁହଁ, ମଝି ଦରିଆରେ ମୋ ନାବ ଅଟକି ଗଲା। ତମେ ମତେ ଯଦି ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବ, ନା ବେଳା, ମୁଁ ତୁମ ତମେ ଭୁଲ ବିନା ବୁଝୁନା ବେଳା ମତେ। ମୁଁ ମୋ ଭାଇଙ୍କୁ ଭେଟେ ନିଶ୍ଚୟ ଚାଲି ଆସିବି ବେଳା, ନିଶ୍ଚୟ ଚାଲି ଆସିବି। ମୁଁ ତୁମ ବିନା ମରିଯିବି ବାବୁ। ଯାଉନି ଯାଉନି, ମୋ କଥା ଟିକେ ଶୀଘ୍ର ମୁଁ ବୁଝିବାକୁ ଚାଲି ଚେଷ୍ଟା ଆସିବି କର। ବେଳା, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ମୁଁ ଚାଲି ଆସିବି। ହେ ବାବୁରେ, ପ୍ରିୟା ତୁ ଏଠାରେ ଛାଡ଼ି ଯାନା ପର ଦେଶରେ। ଏ ବେଳା, ତୁ ଏ କଥା କଣ କରୁଛୁ ବେଳା? ହେ ବାବୁରେ, ପ୍ରିୟା ତୁ ଏଠାରେ ଛାଡ଼ି ଯାନା ପର ଦେଶରେ, ଛାଡ଼ି ଯାନା ପର ଦେଶରେ। ତୁମ ବିନା ମରିଯିବି, ମତେ ଛାଡ଼ିକି ଯାଅନି। जाना वीर मोर मान मना, वीर मान मना, तुम बिना मन बुझे ना। बुझिले बाबू, तमे जदि मते छाड़िकी चलीजिब, मु कार होइकी रहिबी। ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଚାଲି ଆସିବି ବେଳା। जदि बा छाड़ी जीव प्राण धन मोर प्राण धन, शिशु जन्मिले देते नाम। ଶୁଣ ବେଳା, ମୁଁ କହୁଛି ଶୁଣେ। ଶୁଣ ପ୍ରିୟା ନାରୀ ରତନ, ମୋ ନାରୀ ରତନ, ତୋ ନାମ ମୋ ନାମ କରି ସଞ୍ଜନ। ପୁଅ ହେଲେ ବେଳାସନ, ଝିଅ ହେଲେ ଗୌରୀ ନାମ। ବୁଝିଲୁ ବେଳା? ପୁଅ ହେଲେ ବେଳାସନ, ଝିଅ ହେଲେ ଗୌରୀ ନାମ। ନାଟିୟ ମାନ ଭାସନ୍ତି ଗୀତରେ, हे मो प्रिया, प्रिया मो प्रिया रे, लुह झराई तुझ रना रे, लुह झराई तुझ रना रे।
ବେଳା ଯଦି ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲେ ନାମ ତାର ଦେବୁ ବେଳାଳ ସେନ ଆଉ କନ୍ୟା ଯଦି ଜନ୍ମ ହେଲେ ନାମ ଦେବୁ ତାର ଗୌରୀ ବୋଲି ଏଥର ମତେ ବିଦାୟ ଦିଅ ପ୍ରିୟା ମୋ ଭାଇଙ୍କ ସାକ୍ଷାତ କରି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି ଫେରି ଆସିବି ଏ ବାବୁ ଦେଖ এই পরিস্থিতিরে তুমি মতে ছাড়িকি যাইকি শীঘ্র ফেরি আসিব বাবু ফেরি আসিব ହଁ ଭେଳା ମୁଁ ମୋ ଭାଇଙ୍କୁ ଭେଟି ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି ମତେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ ଭେଳା দেখ ମୁଁ ଚାତକ ପରି ଚାହିଁଥିବି ତୁମର ଫେରିବା ବାଟକୁ তুমি শীঘ্ର ফেরি আসিব বাবু ହଁ ଭେଳା ଫେରି ଆସିବ। ତମର କିଛି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ ଭେଳା জীব যদি যাও তুমি দুঃখ করিবি নাহি যদি কেবে ফেরি আস দিবি তুমকু চাহি যদি কেবে ফেরি আস দিবি তুমকু চাহি সাথী রে সাথী রে সাথী রে সাথী রে থিবি তুমকু চাহি মুখিলি থিবি তুমকু চাহি ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସିବି ଭେଳା ମତେ ତୁମେ ମରା ତୁମେ କର ନା ଭେଳା ନିଶ୍ଚୟ ଚାଲି ଆସିବି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବା ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ ବାବୁ ଆସୁଛି ପ୍ରିୟା ବାଏ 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 ଦେଖିଲେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବେଳାବାଳି ଗର୍ଭବତୀ ଅଛି ଆଉ ଏଇ ଭୀମ ତା ଭାଇଙ୍କ ନିକଟେ ବେଳାବାଳିକୁ ଏକା କରି ଚାଲିଗଲା ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିଲେ